हेलो एवरीवन, जय जोहार। हेलो एवरीवन, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के इस न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आप मन ला दिखाने वाला हन गुरु घासीदास जी के जन्म स्थल ला। हेलो कर दे, कर। तो अभी आप मन ला वहाँ पर ले चलना संगवारी हो, गुरु घासीदास जी के जन्म स्थल में। तो चलो। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। मनखे मनखे हे एके बरोबर, गुरु के बानी हे कतका सुघर। ये गुरु के बानी हे कतका सुघर, बाबा के बानी हे कतका सुघर। गुरु के बानी हे कतका सुघर, बाबा के बानी हे कतका। त संगवारी हो, एकरा अभी कुछ जड़ी बूटी है संगवारी हो, जो भाई बतात हे। तो यहाँ पर ये देख, कुछ कुछ है। ये का है भाई? हाँ, तो यहीं पर है। तो यहाँ अंदर का है, अब जाना तो थोड़ा बताबे। जैसे बाबा जी है। ये दे छोटे घर है ना, हाँ। वहाँ जनम ले रहिस हे। हाँ। और ओती बाजू पीछे में ओकर कुआं है। हाँ। कुआं खने रहिस बाबा जी। ओहो। तो अभी यहाँ कौन कौन रहते हैं घर में? हाँ, मतलब घर, बाबा जी के माता पिता मन, हाँ। दूसर के घर ला मांग के रहिस ना, हाँ। तो मन के घर वाला मन रहिथे। तो संगवारी हो, चलो चलते हैं बाबा जी के घर की ओर और आप मन ला दिखाथन कैसे है ओकर नजारा हर। तो चलो। माइक। तो आवा चलथन संगवारी हो, ये बाबा जी के घर, ये छोटे से घर में बाबा जी रहते हैं। तो संगवारी हो, यहाँ जो कि बहुत ही खास बात ये लगिस कि अभी ये जैसे रहिस पहले वैसे ही, यहाँ किसी प्रकार से चेंज नहीं हुए संगवारी हो। वही पुराना मकान है, वही, कुछ नया, कुछ ज़्यादा बदलाव नहीं हुए। यहाँ देख के कुछ इधर है कि कुछ अलग होही कहत रहे, लेकिन नहीं, वैसेच हे जैसे कि पहले रहिस वैसेच हे बाबा जी के जो कि घर है। तो एकर बारे में हमन ला तो उतना ज़्यादा नॉलेज नहीं है, तो कुछ ज़्यादा नहीं बता सकते, लेकिन ऐसे कुछ है बाबा जी के घर। हाँ, इहाँ रहे, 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 अपन जन्म होगे घासीदास बाबा के, हाँ। तब इही नेरहा फूल ह ओकर इही गढ़ हे। हाँ। हाँ। तब जतका अपन चरित्र महिमा ल बताना रहिस हे, सब चरण कुंड, अमृत कुंड, हाँ। अउ जोंख नदी, हाँ। ये सब जगह म अपन महिमा देखाए हे। इहाँ खेले कूदे, हाँ। पले बाढ़े हवय। हाँ। हाँ, पूरा चमत्कार बताए। तेकर बाद म फेर वो भंडार गे। यहाँ वो मन के जो कि परिवार हे, त अभी उनके परिवार मन यहाँ रुकथे कि नहीं है? नहीं, नहीं, वो मन भंडार म हवय, भंडार अउ रायपुर म। हाँ, वहाँ रहे उनके जो कि अभी वंशज परिवार हे तेमन। हाँ, हाँ, हाँ। ये ह हमर जंगल उजार के बसे रहिस हे। हाँ। हमर पूर्वज झलहा मंडल कहाथे। हाँ। एकर से महंगू अमरौतिन मन वो बाहर लइन ना, हाँ। त अपन जगह ल दे के हमर पूर्वज ह रखे रहिस हे। बाबा जी ह, हाँ। त ओहा कही कि नेरवा फूल ह इही गड़े हे ओकर। हाँ। अउ एती तहन अतना अंगना दुआर म, हाँ। ओकर गुंजाइश हे। हाँ। हाँ, ऐसे ऐसे करना, कहानी ला पूछत जाबे, दे, हाँ। दैसे, दे दैसे, त बतावत जा। हाँ। ओ बस शादी वादी सब होही, हाँ, बाबा जी के। हाँ, यहाँ जो कि घासीदास बाबा के। हाँ। अब तेकर बाद म फेर ओकर बाल बच्चा होइस, हाँ। बाबा जी के। हाँ। बाल बच्चा होइस त इहाँ परिवार बढ़ गे। हाँ। अब बाबा जी सतपुरस भेजे रहिस कि, हाँ। जा इहाँ, हाँ। तैं सतनाम के प्रचार करबे। हाँ। ऐसे कहि बाबा जी ने भेजे रहिस। हाँ। कोई भी होवय, माया मोह म भुला जाथे। हाँ। सतनाम जपे बर। हाँ। तब ओकर घर म सतपुरस सुख सनिच्चर ला भेजिस। हाँ। ओकर घर म प्रेरणा करे बर, हाँ। ओकर बाल बच्चा ला हरण करे बर। हाँ। हाँ, तब अमरुला अमर लोक जंगल गिस। हाँ। त ओला कहिन कि लकड़ी ले गे रहिस हे अमरू ह, त ओला बघवा खा डरिस हे। हाँ। त ओला खाए बर नइ लेगे बघवा ह, ओला अमर नाम सिखाए बर लेगे हे, अमर गुफा म। हाँ। हाँ, तब बाबा जी ला फेर एती के बाल बच्चा बा, हाँ। फेर वो सुख सनिच्चर ला भेजिस। हाँ। त सुख सनिच्चर हा ओकर जतका बाल बच्चा रही, हाँ। ततका ल नष्ट करिस। हाँ। नष्ट करिस त दू झन बाँच गे, हाँ। सफरा माता बाँच गे, हाँ। घासीदास बाबा बाँच गे। हाँ। तब फेर वो कथे, "का एक जी के रहिहा?" कहिस, अब माँ के ममता हे। हाँ। अब ओतका कन बाल बच्चा ओकर, हाँ। खतम हो गे, हाँ। त महूँ का जी के रहिहा कहिस सफरा माता हा। हाँ। अपन प्राण ला तेज दिस। त ये मेरा तालाब में, हाँ। ओकर लाश दफन देवा रही। हाँ। धरती माता ल कहिस सतपुरस, हाँ। एमा बहुत काम हे। हाँ। एला अपन गोदी म सोए के समान एला तैं राखबे कहिस धरती माता। हाँ। तब एक झन बचिस ना घासीदास बाबा हा। हाँ। तब मैं का रहिहा कहिस, अब तहन जाके हो ना सतनाम सतनाम कहिके वहाँ जाके मंदिर बने हे, तेमे रौरा धौरा पेड़ तरी धुनी रमाइस। हाँ। धुनी रमाइस ना, त ओकर अखंड धुनी रमिस, हाँ। त ओह ओला बाबा जी ह सतपुरस ह, हाँ। ओला डरवाइस नाना प्रकार के बाघ, भालू, बिच्छी, सांप। त वहाँ के साल ले तपस्या करे? भंग करे बर। हाँ। रात एकर तप डगमगाथे कि नहीं डगमगावय। हाँ। ऐसे कहिके ओला बाबा जी ला ना सतपुरस खुद वो नरसिंह रूप होके अउ आके ओला डरवाइस। त वो कथे बाबा जी हा, मैं तो तोर खाली प्राण ल, मोर खा ले, तोला भूख लगत होही त कही, मैं तो बैठे अच्छा कही। तब फेर ओई मेर ओकर अखंड समाधि ला, फेर ओ मेर गंगा माई बलई, अब बला के ओ मेर प्रगट होई, तब कहिस कि अब चरण कुंड, अमृत कुंड, ये सब जगह के, जिहाँ पचकुंठी बने हे, एई मेर ला अमृत बना के बाबा जी ला दीस सतपुरस ह, कि जा तैं चल तो सफरा माता ल जियावे कहिके। तब वो फेर आपस आइस। हाँ। ये जिसने के तिसने छे कि ये हा असने छवा। हाँ। अब एकर दीवाल मन ना, हाँ। का हे टूटे फूटे म रिपेयरिंग होवत हे। हाँ। अब एला पूजा स्थल के लिए, हाँ। एला रखे हे। हाँ। हाँ, अउ एती अंगना दुआर सब म गुंजाइश होही बाबा जी के। कुआं कछु हे भाई कि नहीं हे वहाँ? अउ कछु खास? ओहो। कुआं, पुराना कुआं। हमन जो कि अभी गुरु घासीदास बाबा जी के घर से अभी घर के अभी जो कि बाड़ी साइड में है, यहाँ पर एक ठो कुआं है, जहाँ कुआं है संगवारी हो, देख सकत हो। यहाँ पर बाबा जी के घर में कुआं रही संगवारी हो, यही हरे ये कुआं, अपन देख सकत हो यहाँ पर। संगवारी हो, यहाँ जो कि मोला बहुत खास बात लगिस, और ये कि अभी भी यहाँ उतना ज़्यादा परिवर्तन किया नहीं गए है। यहाँ के जो कि मंदिर, मन के घर है, और वैसे के वैसे रखा गए है संगवारी हो। हाँ, तो अभी चलो आप मन ला, आप मन देख ही सकत हो, वैसे है घर हर।